घड़घड़ी भूमिकंप ना फाइटर जेट आकस्मिक भाव शुभिथिबा कान फटा शब्द को नहीं आतंकित बेंगलुरुवासी आज दिन प्राय 1:30 बेले सहरर व्हाइटफील्ड अंचल एक रहस्यमय शब्द शुभिथिला। यह एते प्रचंड थिला जे 21 किलोमीटर व्यासार्ध परिमित अंचलर लोके एही शब्द शुणिथिबा कहिसेंती। शब्दर तीव्रता कारणरू घरर झरका कबाट मध्य थरी उठिथिबा कुहा जाउछि। तेबे बेंगलुरु रे भूमिकंप होई नथिबा कर्नाटक विपर्यय परिचालना केंद्र स्पष्ट करिछि। अन्यपक्षे हिंदुस्तान एरोनॉटिक्स लिमिटेड बा हालर कौनसी विमान परीक्षण बेले सुपरसोनिक बेगरे गति करिबा द्वारा एभली शब्द होई थाए पारे बोली अनुमान करा जाउछि। शब्द परे लोके आकाश रे एक विमान देखिथिबा कहउछंती। तेबे एभली परीक्षण करा जाय नथिबा हाल कहिछि। तेणे निज जेट्र परीक्षण करुथिबा भारतीय वायुसेना एजाय प्रतिक्रिया देई नाही।